बताओ कब से पहिन ओढ़ के तैयार बनी हां या गोड़ रंगे खतिया तरह चिरौरी करवावत ऐसा नहीं खरंगे के त बोला जे हम जाई हो कनिया अदी जी का चिल्लाए लागत नहीं बस वाला हारन कबे से मारता कि ना उ त कॉलर नहीं त उ खड़ा के हारन मारता ना तब त कब खुला रही चल देले रही त दी है नहीं सरदन कर जा लेके बहरी आइल बनी अब एक हाथी अब यही लाजन रंगवाओ तनी कि आदमी अब तू लोग के शिकायत करे लगे हम चाहत नहीं कि तुम लोग के शिकायत होखो रहुआ तो महीना में 2 बार नैहरे जाता नहीं के जन का करे एक ही टाइम में ना बार जाइल जाला जान के अनजान करत तारू जा से खिसिया तनी आ सौती के खिस कठौती पे उतार तनी अगर उहे लायक रही तब का पूछे के रहल हवे केगले मर मेरे रूम में ना झगड़ा जवानी में उहे हाल कहला से बुढ़ापा में उहे हाल करत आटे केंगाने हम लइकन के पोसनी पलनी बियाह शादी कइनी अब तू लोग देख ल जा कि ससुरा हमार का करता देख ल तू लोग से त घी लगा के बोल देता तो सोचत रह जा कि ससुरा बड़ा निमन बा हम जानत नहीं हमर संग का करता में नहीं के होखत बोली ना केकरा में नहीं के होखत आजकल केकरा में का हमर माई बाबू ना मत खेत तो सोए जाला 1 घंटा ओनिए रहल त केनो के बुढ़ियन के पटौले बताबे तो ओनिए रहत बाटे शक बा ठीक सब ना काहे खाती बाटे जवानी में जेना कइले सु बुढ़ाता में करी तैया पकड़ लेन तैया ना झोटा पेरिया के मरी वही खेते में ओहू का आज ओकर कानवा भर तरी से वो कर त कही आता ना गांव में आदमी के सुनब न पड़ल बात कि आदमी आवत ना बूढ़ ठेल लेके जन के फंसे आवता रुपया खातिर देखो जाना तो मौन ना बुढ़ा बा कोई लौरी के रुपया ढेर मार फफा वही से पीछे पड़ल ऐ सब केना के नाम धरी बताओ ई सब ना सोचल जाला खुद के बतौले बा बुढ़ा हमारे साथ चली अब हंसी में बताओ चाहे मजाक एथु में सीरियस बताओ बच्चा बुद्धि के जन कहिया और दिमाग से जाई बुझाते नहीं हमारा चलो जकर ऊपर बीतेला उहे न जानेला कपार पर बियाह करे के भइला पूछी बुढ़ावा तो कह दिए बुढ़िया मर गई भेंट क के जाई हमने की जाना का भेंट करी हो ओकर से कोनो सुख सवार से बा हमार कि भेंट करे जाई एगो लड़की भी ओकरा के अच्छा से देखिए जा ढंग से हमार जे मन करता है आई आदमी खिसियाल त कहां जाला बहिनिए के है न जाला आ नैयर जाला के कर पथा धाए जाई जाए दी ओ जीगा भाई कोई लौरी के नौकरी वाला पोले बनी ओ जीगा मर्द पोले बनी तो रौरे न राज बा घर तक ना और खीस अथु होता टे आज हमर लइका लाइक बाड़ से तबे तो हम लोग के बोली निकलत ताटे रोज हमरा के भैंसिया कहता रोज भैंसिया कहता ई कौन बात है हमरा के भैंस कइले बा त ई कौन मार खराब बात बाटे आ मर्द मेरा में के करे में ना होखेला नते वो अपने सुखंडी बोल बड़न त हमरा के जीवन मन करी जीवन कहियन अच्छा लागत नहीं कनिया मार गांठ ले में तो अच्छा ना लागत नहीं अच्छा ना लागत तो खराब लागत मान लो कि जेकर रही हुए ना पहन के जाई हो त कैसे कैसे नते नौकरी करत रही त कहां जातली माई हाई कुल कहां लेके जाती रे मामा गावे जातनी मामा गावे हमू चलो तू का करते हमू चलो रे चलो जब भौजिन के संगे रही हम ना रे भौजी हमू जे भौजी तो बाप हमरा के दुख देता त हम जाइम ना जातनी कनिया अपन ध्यान ख्याल रखिया जा ए करे के दुख देता ना भौजी हमनी के नहीं खन दे आका दुख देता ना जी खाए के बा पिए के बा रहे के बा इहां कते न कइले बानी बताओ कबो प्यार से हमरा से बोती आवेला हो कोनो बात कहेला लाज ना लागेला जीरा उ बेटी पतो से ये सब बती आवे जाला आ ये बच्चे सब लागी चाची तक के करा और ताकि हम के करा से अपन दुख कहे जाई रोवा अपन आदत से बाज ना आई हम जातनी भौजी अरे हमर काहे के हार कर देते अरे हमर देबी के छट ना हमर दे हम बनवाई नहीं कह देनी कि तोरे के खातिर बनवल में तेकर मतलब का तोरे हवे हमू चल चल हम पीछे पीछे छोड़ रे आज 2-4 दिन में छोड़ दे ना जाए देबी रे हमू दे अच्छा तोर पापा बटले बड़न तोर भाई भौजाई बटले बड़न छोड़ हमारे कौन एतु बाटे चलो ने मर बिला जे कहिया आईबी त चल देता 10 रुपया चल ना 10 रुपया ना ले पैसा ना ले हम चलो देख छोटिया खीस बराबी तो हम लातन मुकन का चार दे बाबे ए तो तोर बाप दिमाग चटले में तू दिमाग चटत हम जाता नहीं देखिए जा कनिया हम चल पीछे पीछे तनी पापा से कहे जा तोर जनता देखता नहीं कि पापा के तनी कहता नहीं जा तोरी पापा से कहे देखिए जा बढ़िया से घर बाबू बाबू का रे इधर आवा माई जाती है नानी गावे हम हो जाईम न तो ओकरा के रोक दो जाती है हां उ तो हमारा पर टेम्पर ही है वो घर छोड़ के जाती है अपना घरे दुआरे ओकर ना रह के रे हो जाए तो हम हो जाए हम ना रहबिन जी हां आई रे बापा अच्छा तू चल हम ओकरा के देखत नहीं कैसे है जाती है चल हमर संग चलो ना जाती है कि नहीं चलो निकल
एकदम भाई उपदरो न कैले हिया। जब न देखा तब हम जात का एकरा घटल बढ़ल ह। अरे कहाँ होनिए जाते रे? हटो तारा तमर कोनो मतलब नहीं। काहे तुमको हम का किए हैं? जब कि ना रे तू का खतरे रे आके अपने बाप से लहरा देली रे। जो तारा माई का मतलब कहती मुआ दे तू ए घर बना रह के। अरे जो कौन भर बड़ू जब ससुर सारे जब बिहाने मातारी हो के बात ना बोले लेकिन आगे हटा तारा तमर कोनो मतलब है। हीरा है धन सोना नहीं के करे के। कितना तुम हम पे गरमा रही हो। बेटा भर बड़ा बड़ा हीरा सोना कह तारा। तो चल है घरे चल है तो के घर घरे ना जाइम कान खोल के सुन ल कि जातानी नहीं हर हम कि जातानी नहीं हर हम कि बड़ा दुख देला अकेले रह बुढ़ाऊ पतोहियन से मजा ले ला अकेले रह। अरे हीरा आ हीरे बापा रे रुक रे। का चल अब मान जाओ चल तो हम खिसियल ना जेतने रोवले बड़ा वो तने रोवाई जातनी भैया की है कब नहीं आई। अरे मान जा कितना हम तुमसे प्यार करते हैं। हम बहरिया गल बनी अब हम माने वाला नहीं की जान जियो। अरे कि जा जई बूत जा ए सनम अरे देख के जिंदगी भर खाती जखम अरे तोहरा खाती हमारा माइल न रहे। अरे की प्यार कल परसों के कोई न रहे। अरे भुला गईलू ऐसे जैसे भइल न रहे। देखो आई मान जाओ इलाई भूलू तुमसे हम करते हैं मोहब्बत करते हैं कितना हम तुमको मानते हैं। बतावा मन के को दिन के जिंदगी बाटे तू ऐसे करत रह। अरे तो तोरा ना दिमाग में है कीड़ा भर गई हवसा। हम तुमको मानते हैं हम किसी को नहीं मानते हैं। देखा तार प्यार के निशानी है ऐसे मत कर। चल बिगाड़ मत हमारा पैसा न तो हम तुमको कितना बिगाड़ नहीं रहे सजा रहे कितना हमारी मस्त दम हीरोइन है। माँ कसम कितना M60 लगती हो तुम। कन्या चलो ना कि जहिया अपना दिलवा से दूरी कर सनम कितना आनंद आ गया। सरी से फसरी लगा के मरिए जाए नहीं तुमको मरने नहीं देंगे। तुमको रानी जैसा बनाना है हमको। बुचिया बढ़िया से पढ़े जो ठीक नु आ रोज रोज नु झाड़ा को क्या हो तड़िस और हम मत सुनो बाबू। गरीब दुखिया बन जाओ कनी खिलोड़े का बाटे ओकनी की तो लड़े खातिर मुंहे बोले रहेली सन। चलली से आ बढ़िया से खा पी के आइए हम जातनी झारंगा काटे अपना खेत में मल झारंगा भइल बा आखिर का होखी। बढ़िया से आके अपन पढ़ के तेहू आइए हमरा के पानी उनी लेके तले हम काट के सपटा सपटा रखल रह जी गवे जो ता जो जो न जो जो। अरे मोबाइल बंद करबे किनारे छोड़ा भौजी एकदम एमबी मैं खत्म कर देता का हो बचिया। आइने टीवी देखे तारे घर में टीवी हाँ। अच्छा देख लो पढ़े जातड़ी सने कनी के जातनी काम करे हम हूं एबरा बणिका फिल्म दी हो वाला फिल्म या सास पतो के हम मेरी सास पहले आप हो काजल रगवानिया के दी हो तू देखू ना ए बच्चा आजा तुम झारंगा काट के आए हो संग देख अब भौजी कितना हंसी बरेला खूब हंसे नहीं देख देख के का छोटिया देखो आ गई भौजी हे जा बाड़ी रे आए अमर जी का सधज के जाते जी। अब अच्छी नैहर जाता रही हो नैहर जाता रही हम तो हो सा लवट के आईनी हम हो कहां से गोरे बाबू से वो जैसा लवट के आवत त तनी का नैहर जात रही बियाह शादी आइल बा का जाने लू ना हमारे बूढ़ावा के रहनु तनिए घर में मन से जाई ना तनिए घर में आज सन ना तो कदिन के बुझाई ये बानी तनी से नोक जोगो त तोरा माई भागे लागत तनी का है बुची तो हे जा बट बड़ी रे तो का करी घर चल टीवी देखा लिया जा जा देख ला घर में देख ला देख छोटिया अब साल भर के अंदर अब बियाह तो करब अब तू घर घर घूमल छोड़ दे। का हो गई जी बच्चे लड़की ना हो लड़का ना तू ही माने अपने मन से सोच आजादी हमनी के तो घर भीरिए न बटे कौन कहीं कि दूसरा घर त बेचारी जइबो ना करेली ये के चलते घर
तब माने बाबूजी बिना रहलो ना जाला उनका अरे ना साथे रहलो ना नहीं के कहा तो कॉल के अनहरा के देख के आंखें फूटे अनहरा बिना ओ का हम कही बुढ़ावा बिना हमरा रहियो ना जाला जानलू कहे नहीं कि का है उम्र में तू करे का बाटे बुढ़ा जवानी पे छोड़ के भगवे ना गंदा का लेकिन का करबो ऐसा ना बात बोल दिए ना ऐसा ना तू कह दिए ना कि अरे छोड़ सोना के चांदी जाए के गहना पहन के जाता आ नहीं कोई लरिया में से रिटायर भना तबे का ना बनवले हई त मान ली कि ना यार रूस के भाव तो सोना चांदी के कोनो छीन छान लियो सन तब जी आ जाए तो छीन ले तो कमे बचा हमरो के लिए ले चला जा छीना तरा जा अब बुढ़ाउरा कैसे रही छोड़ दो अब देखा ना कब जीव पित पिताओ तर ना त की त जान से अपन एतुए को मर्डर कर लेतनी ना त भागिए ए जातनी मोरल ना जाला जी कहे से कहतनी चली खाइम जान त रुज जात रहने खिसिया के त पैसा ना गाओ तर ना कैसे कैसन जी तनी नहीं के होगा ना कि हमारा खातिर त मैल नहीं कहने का त ई प्यार काल परसों कर कैसे ये बच्चे हमरा त जानतो नहीं तू ही लोग ना जन बुझा हम गा देनी हम खीस मराने कने कि जा तो नी नहीं हर हम आ बड़ा दुख देला अकेले रह बुढ़ाऊ अच्छा। पतो ही से मजा ले हम को दे ओई खीस में बता मुंह में ना। जना ले जन को दे जा हां कुतरा चना रा आई रे दादा चली खा ली बनैले बनी सेवाई हां दा तनी कटोरी में पी ली कनिया आई आई हम बुढ़ा से के नहीं खले तबे न देखा तनी कि प्यार बा कि ना आई चल अपने खा चल तक टीवी देखावे चुप कर नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमनी का अपन पूरा टीम बाटे ई हमनी के वीडियो फुल एंटरटेनमेंट रहलाटे और कॉमेडी वीडियो भी रहलाटे गांव समाज में ऐसन अक्सर सीन देखे के मिलेला इतनी भी लोग लेकिन जो होखेला ये उम्र में खिसियाए के ना चाहिए भाई का करी इतनी भी लोग जो होखेला तो पटाख से नैहर के धमकी दे बना इतना नैहर खूबसूरत होखेला तो वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जा यही सब के साथ दी विदाई अगले वीडियो में फिर से मिल जाए बाय बाय।